जुलूस रिवायती रस्म ते रवां दवा है। अलम सुचना जे जुलूसन में आज़ादारी ऐं नुआ खानी जो सिलसिलो जारी है। कराची मां वाक़िया आगाह कई पिया। 10 मुहर्रम जो मरकज़ी मातमी जुलूस रिवायती रस्तनि खां थींदो। इमाम बारगाह हुसैनिया खारादर ते नहर थींदो। कराची में इहा ख़बर अवां सां शेयर कई पिया। 10 मुहर्रम जो मरकज़ी मातमी जुलूस पंहिंजी मंज़िल तरफ़ रवां दवा है। मरकज़ी जुलूस रिवायती रस्तनि ते रवां दवा है। अलम ऐं सुलझना जे जुलूसनि में आज़ादारी ऐं नुआ खानी जो सिलसिलो जारी है। कराची में मजलिस बाद अशरफ पाक मां निकतल मातमी जुलूस तिब्बत सेंटर खां थींदो। खारादर में शाम जो इमाम बारगाह हुसैनिया ईरानिया वटि नहर थींदो। ख़बर अवां सां कराची मां शेयर कई पिया। कराची में मजलिस बाद अशरफ पाक मां निकतल मातमी जुलूस तिब्बत सेंटर खां थींदो। खारादर में शाम जो इमाम बारगाह हुसैनिया ईरानिया वटि नहर थींदो। कराची में इन सां वधीक तफ़सील मालूम कंदासीं। वीडियो लिंक ते मौजूद है इसाक सरकी। जी इसाक, आगाह कजो। जी बिल्कुल, असां मरकज़ी मातमी जलूस में मौजूद आहियूं जेको पंहिंजे रवायती रस्तनि ते थींदो। शाम जो मग़रिब जे टाइम हुसैनिया ईरानिया ते पहुचंदो। हिन टाइम असां सां गॾु ओभर ज़िले जो SSP मौजूद आहिनि। उन्हनि सां सिक्योरिटी जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त सिक्योरिटी जा कहिड़ा इंतज़ाम कया विया आहिनि, केतिरा एहलकार जेके आहिनि उहे मुक़ररु कया विया आहिनि ऐं जलूस कहिड़े टाइम जेको आहे नहर थींदो। शिराज़ी साहब, आपका शुक्रिया। क्या कहेंगे, आज आखिरी दिन है, कैसे सिक्योरिटी प्लान की गई है आज? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपको पता है कि ये 10 मुहर्रम हराम का ये जो रवायती जुलूस है मिस्र पाक से बरामद हुआ है। अपने रवायती रस्ते लेते हुए ये नुमाइश से होता हुआ ये आगे ईरानिया फ़रसान जाएगा और इस पर हमारे ज़िला ईस्ट के करीब 5000 के करीब ज़िला ईस्ट में तैनाती है। साउथ में इसके अलावा है और इसके अंदर हमारी 70 के करीब जो हैं वो हमारी लेन सीलिंग हैं। तकरीबन 62 के करीब हमारे जो हैं वो रूफ टॉप्स लगे हुए हैं। मोबाइल्स हैं, APCs हैं, मोबाइल जैमर्स हैं। आप देख रहे हैं हेड के ऊपर हमारे पास QRF के तकरीबन 50 जवान हैं, ARF के जवान हैं, इसके SSU के कमांडोज़ हैं हमारे साथ। एयर सर्वेलेंस हो रही है इसकी और अल्हम्दुलिल्लाह इसके बहुत अच्छे हमारे इंतजाम हैं। जी बिल्कुल, असां सां गॾु मौजूद SSP ओभर अब्दुल रहीम शिराज़ी साहब, उन्हनि जो यही चवणु आहे त मरकज़ी जेको मातमी जलूस आहे उहो 9 बजे मरम्मत थी चुको आहे ऐं कोशिशि कंदासीं त जेको जलूस मरम्मत थियो नहर बि जल्दी थिए ऐं हिन वक़्तु जेको जलूस आहे उहो पंहिंजी मंज़िल जी तरफ़ रवां दवा आहे।